बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावी आमेन. Amen. Samyashat Badwian Maria Kisbe Hadley, आणि ती पवित्र Naman Marie, Kurpen भरले समी तुझे सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू आपले समयचे साखर नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू आणि देवाचं पूत मुनीसलो नमान मरिये कृपेन भरले समी तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव फळचे गुष्ठन जेसू भाग्यवंती देवाचे माई आम्हापासून विनंती कर माग्या येसम्या भडव्यान बरी खबर दिल्यावर तुझ्या पुतान क्रिस्तान मनुष्य फोन घेतल्या आम्ही समजलं त्याच्या कष्टानुसार जीवनपणाच्या आनंदात आम्ही पावशे तुझी कृपा आमच्या दस करणारी वत म्हणून आम्ही मागता त्यास क्रिस्त आमच्या समयावरील फाता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या देवा गेल्या भडव्या मुझ्या रखण्या सर्गेंच्या दयेन मका दिला तुझ्या तब्येत मुझे मोत जोडाय रात संभाळणे सलय आमेन ससना सविषय दीतांका ये सम्या निरंतर प्रकाश संचेल कांपदे समाधान इंत विषय घेवदीत आमेन सत्मानता देवा सर्व पदारोहा सलगा आणि पुत्र विचारस्ता आणि जेसू ख्रिस्ता तसे एक क्लास होता आमच्या सम्या जो पवित्र आत्म्यावर गर्भी संभवलो कौंस प्रत्येक गलातने कसले तका कुर्सार जडलो तमिरांत कानी केपिलो तमिल्यामध्ये देवलो श्रेय समाधान जीवन चलो सरकार सुटलो सर्व पदकार देव बजावच्या आणि मल्ल्याचे म्हणून सभे करून घेतलो सत्मंता पवित्र कथलिक पवित्र भक्तांचे बक्षाळे कोडचे जीवन आणि सस्ताचे जीवित आमेन आमचे बाप्पा तरगेंच्या तुझे नाव पवित्र जा तुझे राजम कयू तुझी खुशी जशी सरकार सुद्धा तशीच या संसारात जा नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू नमान मरिये कृपेन भरले समुद्र सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या इकडे वर आमचे डोळे आम्ही दमप्या या सकाळीच्या वेळा दोन्ही हात आमच्या काळजाच्या दवरया Galatians chapter 1:3 देवा आमच्या बापाची आणि सम्या जेजू ख्रिस्ताची कृपा आणि शांती तुमका लाभो आमच्या देवा आणि आमच्या बापाचे कुशे फरमाणे या खोट्या काळांतली आमका निवारचे खातीर ख्रिस्तान आमच्या पातकापासून आपणाकच भेटयलो
त्या देवाक जाव महिमा ससनाच्या ससनाक. आमेन. ससनाच्या ससनाक. देवा बापाक, देवा पुताक, देव पवित्र आत्म्याक जाव महिमा स्तुती आराधन ससनाच्या ससनाक. आमेन. त्या देवाक हर एका घडये जाव महिमा, हर एका घडये त्या समयाचे स्तुती जाव, हर एका घडये. आयज फाल्यां आणि सदांकाल सदांकाल जाव ताची महिमा, ताका स्तुती, ताका आराधन. आज या ब्रेस्तराच्या दिसा, आज निमाणो ब्रेस्तर या दिसा आम्ही निहाळता कशे जिजून पवित्र एवकारिस्त घडलो, कशे शिसांचे पाय धुले. देख घेऊन आम्ही ताच्या परी जाऊ. देव आमकां जेजू आमकां पळयता. तो आमकां आपयल्लो तो देव वर्तो जावन आसा, वर्तो जावन आसा. देवाचे उतर म्हणटा गलेशियन्स 1:1, मनशांनी पाठयल्लो न्हय वा खंयच्याय मनशान नेमलेलो न्हय, पूण जेजू क्रिस्तान आनी ताका मेल्ल्यांतलो जिवंत केला त्या देवा बापान मनशान न्हय, पूण देवा बापान नेमलो. त्या देवाक आमी महिमा दिवया. आमच्या माईक आमी अनम्यूट करया, त्या समयाची आमी स्तुती करया. हालेलुया, हालेलुया, Hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, हालेलुया, hallelujah, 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 hallelujah. hallelujah, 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 hallelujah. hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. जिस वर्गान जिस वर्गान जिस वर्गान का जिस वर्गान का जिस वर्गान बाप का जिस वर्गान आउट का जिस Hallelujah, वर्गान hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, त्या hallelujah, देवा hallelujah. जाव महिमा Hallelujah, निरंतर hallelujah, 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 hallelujah. जेजू Hallelujah, ख्रिस्त जाव hallelujah, महिमा hallelujah. सौम्या Hallelujah, पवित्र hallelujah, आत्म्याक hallelujah. जाव महिमा स्तुती सदांकाळ जो आदि असलो आता Hallelujah, hallelujah, सदांकाळची hallelujah, एकता hallelujah, hallelujah, आदि hallelujah, असलो वेळा hallelujah, वेळा पूर्वी hallelujah, असलो hallelujah. संस्कृत हरबतावन असलो Jesus, तो देव Jesus, जाव Jesus, महिमे Jesus, बोल Jesus, महिमा महिमा Jesus, महिमा Jesus, स्तुती Jesus, हालेलुया Jesus. हालेलुया Hallelujah, हालेलुया हरि hallelujah, हरि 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 hallelujah, हरि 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 hallelujah. हरि Hallelujah, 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 hallelujah. God, तुका जिस वरदान, तुका जिस वरदान, तुका जिस वरदान, तुका जिस वरदान, तुका मुबारकान, तुका मुबारकान, तुका मुबारकान. Yes, Lord. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. जो आमचे पहिले पत्र 14 अध्याय 16व्या वळीतावन देवाचे उतर म्हणटा देव म्हळ्यार मोग. जो कोण मोगान जियेता तो देवा थंय जियेता आणि देव ताचे थंय जियेता.
जो कोण मोगान जियेता ताचे थंय देव जियेता, तो देवा थंय जियेता. आणि मुखार देवाचे उतर म्हणटा, जट्टेच्या दिसाक फुडें सरूंक आमचे थंय धैर्य आसा जाल्यार देवाचो मोग आमचे थंय संपूर्ण जाला म्हणयत. ह्या संवसारात क्रिस्ता सारखी आमी जियेता म्हणलेंच कारण. जर आमी क्रिस्ता सारखी जियेता वय जाल्यार, क्रिस्त आमचे भितर जियेता वय जाल्यार आमकां तें धैर्य मेळटलें. त्या जट्टच्या दिसा त्या सोम्याच्या मुखार रावूंक. मुखार म्हणटा देवाचे उतर, जंय मोग आसा थंय भिरांत ना. मोग आसले कडेन भिरांत ना. संपूर्ण मोग भेन दवडायता. बस आमकां खंयचे भेन सतायते आसा गे, कसले भेन सतायते आसा गे. आज खंय आमच्या जिवितांत खंयसर भेन सतायते आसा. आज तो एरिया सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. तो एरिया सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. आमच्या मध्ये सबार आत्मीक घायानी आसात. जावंक पुरो ल्हान आसतना, जावंक पुरो तरणाटे प्रायर खंयच्याय एका सिच्युएशन सन्निवेशान कितेंय घडले, जावंक पुरो उडास येना, पूण तें भें आमचे भितर आसा. तें भें आमकां सतायता. आज विशेषणान मागया ह्या भियातांव सुटका मेळच्या पासून मागया. सुटका मेळच्या पासून मागया. आंतरीक भयातांव सुटका मेळोवन तो जागो जेजूच्या मोगान वचच्या पासून मागया. सांगया, सोम्या जेजू, तूं अल्फा आनी ओमेगा जावन आसाय. आरंभ आनी अंत तूं जावन आसाय. म्हज्या जिवितांत म्हाका सतायता त्या भियाच्या वेळार सोम्या तूं येवंक शकताय. सोम्या तूं ये. सोम्या तो जागो त्या जाग्यार ये. सोम्या जेजू, म्हाका त्या भियाक कारण जाल्ली कोणी आसा जावंक पुरो, तुज्या नांवान तांकां बक्षिता. सोम्या ताका आशिर्वादांनी भर. या घाया वरवीं, या ना बक्षण्या वरवीं म्हज्या जिवितान आनी त्या व्यक्तीच्या जिवितान खंयची बेसवां ब्लॉक जाल्यात, या घडये ती उक्ती जावं दी. जे घाय म्हाका थंयसर पडल्यात, ते घाय तुज्या अमोलीक रक्तान सोम्या नितळ कर. सोम्या नितळ कर. सोम्या सगळे घाय नितळ जावं दे. सोम्या आनी तो जागो सोम्या जेजू तुज्या संपूर्ण मोगान भर. सोम्या दैवीक मोगान भर. सोम्या जेजू दैवीक मोग थंयसर वळोन येवं दी. वळोन येवं दी. वळोन येवं दी. सोम्या जेजू स्पर्श कर. सोम्या स्पर्श कर. सोम्या जेजू स्पर्श कर. सोम्या जेजू जेजू Tírala para ti para ti. स्पर्श कर. सोम्या स्पर्श कर. सोम्या जेजू नितळ कर. सोम्या जेजू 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 तुजो मोग तो संपूर्ण मोग. सोम्या तुजो मोग भेद धांवडायता. सोम्या जेजू त्या मोगान भर. सोम्या भर. सोम्या जेजू सासनाच्या बापा
हांव तुका भेटयता तुज्या अती मोगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सटवणतरा जेसू क्रिस्ताची कूड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या फरकपणापासून या पहिल्या कणात सम्या जेसू तुझ्या हातान समर्पून देऊन मागतो सम्या या पहिल्या कणात विशेष सरान आमचे मध्ये कितलेश जण आम्ही घायरली सम्या जेजू वयर तावन सकयल मुशेत सम्या जेजू आमचे काळीज घायानी उडला सम्या जेजू आज ते घाई तुझ्या हातात समर्पित सम्या Psalm 147:3 पापसल्ली काळजा तो बरी करता आणि तांचे घाई तो बनता मुझे तई कंचे घाई आसात सम्या माका उडासा येणार सम्या हांव ल्हान आसलो म्हाका कळीत ना सम्या हांव आवयच्या गर्भात असताना तावन म्हज्या काळजात ते घाई बसल्या सम्या सैतानान त्या भियाचे बीम ओपला सम्या जेसू तू ये ती भी म्हणा समय तुमटून का तुझी कुशी वैस जाला तुझ्या पवित्र आत्म्याच्या प्रेरणात दाखवून दे पवित्र आत्म्याच्या कृपेन आमका दाखवून दे पवित्र आत्म्या आमका दाखवून दे जेसूच्या नावान सगळे आमच्या आत्म्यात आमच्या अंतस्करणात असले गाय उठते जाऊ दे आता सगळे गाय जेसूच्या नावान पेखवून देत म्हणून सांगा त्या म्हणून हे उत्तर 3 पटी रिपीट करूया Psalm 67:6-7 देवान आमचे आशीर्वाद केलो आमका आशीर्वाद तका भिवून सलो Psalm 67:6-7 प्रत्वेन आपले पीक दिले देवान आमचे आशीर्वाद केलो देव आमका आशीर्वाद दिवो संसार तका भिवून सलो Psalm 67:6-7 आमच्या देवान आमचे आशीर्वाद केलो देव आमका आशीर्वाद सगळं संसार तका भिवून सलो सगळं स्त्रियो सांगता म्हणून जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा जेसूच्या कठीण कसरतीचा बचाव हमारे पास आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर बाप्पा शासनाच्या बाप्पा प्रति मोगाच्या पुत्राची आमच्या सम्या आणि सटवणतराची सगळ्या संसाराच्या पक्षाच्या बारीकपणाबद्दल दुसऱ्या कणात समर्पण माग्या कितले जण अस्कत सवयच्या पथकान घडल्या कितले जण खंयच्याय एडिक्शन आसा विंगड एडिक्शन मोबायलाचे एडिक्शन गेम्साचे एडिक्शन गॉसिप करचे एडिक्शन विंगड टाइपाचे एडिक्शन आसा पडला विशेष तरान माग्या आज विशेष तरान माग्या विशेष तरान या हर एक एडिक्शनाचा सुटका मेळच्या पासून आज विशेष तरान त्या अस्कत कायतान भायर येवन करपा मेळच्या पासून माग्या आज ती अस्कत काय भायल्या आमचे थंय असल्या गाया वरवी ह्या देखून पहिले माग्या परत एक पाटी ते घाय
रिव्हील जाऊन दे, पवित्रत्व रिव्हील करून दे, दाखवून देऊन दे ते काय. आणि ते घायाक खाराण चल्ले व्यक्ती तांकां सुम्याच्या हातान भेटोवन दिवन तांकां बक्षोवचे पसत तांणी आशिर्वादाने भरचे पसत मागया. तशेंच मागया तो जागो जेजूच्या अमोलेक रक्तान नितळ जावं दे आणि जेजूचो मोग थंयसर भरोन येवं दे. तो जागो खाली उरचो नाका, तो जागो खाली उरचो नाका. आज कितले जाणा सोमा सारखे ल्हान प्रायेर आवय बापूयचो मोग मेळोना, आवयचो या बापूयचो मोग मेळोना. जावंक पुरो आवय बापूय ताच्याच कामांनी मेथेर आसले, या बापूय मेथेर आसलो. भुरगीं मोग सोदून आसले, मोगाचे ऑल्टरनेटिव्ह खंयचेय तांणी सोडून काडले. एडिक्शन, त्या एडिक्शनांतल्यान भायर येवंक जाता ना. विशेषतरान मागया असले हर एक एडिक्शनांतल्यान सुटका मेळचे पसत हे सगळे आंतरिक घाय गूण जावं दे म्हणून सांगात म्हणून हे उतर 3 फावटी रिपीट करया. नाहूम 1:3 तुजेर भार घालता ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो, तुज्यो सांखळी हांव तोडतलो. नाहूम 1:3 तुजेर भार घालता ताचे जो हांव आतां मोडून उडयतलो आनी सांखळी हांव तुटयतलो. नाहूम 1:3 भार घालता ताचे जो हांव आतां सांखळी हांव तुटयतलो. सगळ्यांतले सांगात म्हणून जेजूच्या कठीण कष्टांच्या अपशामारिफात आमची सगळ्या संसाराची काकूत कर. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात अपशामारिफात आमची सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात आमची सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात आमची सगळ्या संसाराची काकूत कर बाबा. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात अपशामारिफात आमची सगळ्या संसाराची जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात अपशामारिफात जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात अपशामारिफात जेजूच्या च्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या अपशामारिफात अपशामारिफात शासनाच्या बाप्पा हांव तुका आत्म्याच्या भेटयता. आमच्या पुताची आमच्या सुम्या आणि तुमच्या सुरवंदरा सम्य जेजू आणि सुरंदरा जेजू ख्रिस्त आणि रगत ओढणे आत्मा आणि रगत देवपण आमच्या आत्मदेवपण बाच्या आणि आमच्या बदकाच्या त्या तिसऱ्या कणात भेटवून दिवन मागया. विशेष रान समर्पण दिवन मागया. आमच्या भुरग्यांक याले कितले जाणां भुरगीं आसा तांकां समर्पण दिवन मागया. तशेंच समर्पण दिवन मागया सगळ्या संवसारांतल्या भुरग्यांक विशेष रान ल्हान जावन टीन एजर मुशीर असले हर एका भुरग्यांक समर्पण दिवया. मागया आमची भुरगीं पवित्रत्वान भरून दी. हर एक आंतरिक घाय गुण जावं दे. कितली भुरगीं अस्क जाल्यार शिकपांत अस्कत आसा, शिकपांत कॉन्सन्ट्रेट करूंक जायना. ल्हान प्रायर थावन पिडा तेदल्या पिडा येता आसा. विशेष रान समर्पण दिवन मागया त्या भुरग्यांक. जर आमची भुरगीं लागीं आसा जाल्यार तुमी हांव पळय त्या भुरग्यांचेर हात दवरा. मागा ती भुरगीं ह्या घडीत पवित्रत्वान भरून दीत. पवित्रत्वान भरून दीत मागया. विशेष तरान समर्पण दिवन मागया. कितली भुरगीं अस्कत कायन संपटल्यान लैंगिक वटण्यांनी संपटल्यान ल्हानशे भुरगीं जावंक पुरो त्या भुरग्यांक कोणें पाठ करूंक पळयला जावंक पुरो तो एरिया सोम्याच्या हातान भेटोवन दिवया. आज कितले आवय बापूय विशेष तरान चेडवां भुरग्यांची आवय बापूय भियान आसात. कित्याक
खंयचे प्राय म्हण पळयनात. आज विशेष तरान मागया की भुरगीं सुरक्षीत जावं देत. जेजूचे अमोलक रगत तांकां हर एका दिसा हर एका घडये कवर करून दी. पवित्र आत्म्यान भरली भुरगीं जावं देत. जाणवायेन भरले भुरगीं जावं देत म्हणून म्हाका सांगाता मेळोन हे उत्तर 3 फावटी रिपीट करया. जकार्या Zakaria 9:16 9:16 त्या त्या दिसा दिसा सर्वेस्पर तांचो देव तांचे धारण तांचे करतलो. धारण करतलो. गवळी गवळी आपलो आपलो हीण हीण रगत रगत तशें तशें तो आपले पजेक परजेक राखतलो. राखतलो. मुकुटावयल्या मुकुटावयल्या मडका भाशेन ताच्या त्या देशांती देशांची पसरतली. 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 जकार्या जकार्या 9:16 9:16 त्या त्या दिसा दिसा सर्वेस्पर तांचो देव तांचे देव तांचे धारण धारण करतलो. करतलो. गवळी गवळी आपलो आपलो हीण तांकां रगता तशें तशें तो तो आपले आपले पजेक राखतलो. आपले परचेक मुकुटावयल्या मुकुटावयल्या मणका मडका भाशेन मणक्या ताच्या भाशेन देशांती पसरतली. पसरतली. देशांती जकार्या पसरतली. या 9:16 9:16 त्या त्या दिसा दिसा त्या दिसा सर्वेस्पर सर्वेस्पर तांचो तांचो देव देव तांचे तांचे धारण धारण करतलो. करतलो. गवळी गवळी आपलो गवळी हीण आपलो हीण रगता रगता तशें तशें तो आपल्या पजेक परचेक राखतलो. राखतलो. मुकुटावयल्या मुकुटावयल्या मडका मुकुटावयल्या भाशेन मणका भाशेन तांच्या तांच्या देशांती देशांती पसरतली. सगळ्यो स्त्रियो सांगाता मेळोन जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि सगळ्या आमच्यानी सगळ्या संवसाराची काकूट संवसाराची कर कर बाबा. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची संवसाराची काकूट कर कर बाबा. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या संवसाराची सगळ्या काकूट कर काकूट बाबा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची काकूट संवसाराची कर बाबा. काकूट कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची काकूट संवसाराची कर काकूट बाबा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची संवसाराची काकूट कर काकूट बाबा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची संवसाराची काकूट कर काकूट बाबा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची काकूट संवसाराची कर काकूट बाबा. कर बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची संवसाराची काकूट कर काकूट कर बाबा. बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावामार्फत आमची आणि आमच्यानी सगळ्या सगळ्या संवसाराची संवसाराची काकूट कर काकूट बाबा. कर बापा. शासनाच्या बाप्पा हांव कृष्णाच्या तुका पाव पटयता पटयता ती जाती मगाची मगाच्या आमच्या आमच्या सम्यान सम्यान समुद्राचे समुद्राचे सप्रीस ख्रिस्त कूड आणि रगत मोन देव देव आमच्या पत्त्या आणि सगळ्या संवसाराच्या बद्दलच्या पत्त्याच्या परिपूर्ण याकणान समर्पण देऊन माग्या परत एक फाटी जकार्या 9:16 समर्पण देऊन माग्या. जकार्या 9:16 याकडे परत एक फाटी समर्पण देऊन माग्या. सगळ्या युवा जणांक समर्पण देऊया. सगळ्या युवा जणांक सोम्याच्या समर्पण देऊया. कितले युवा जण आज वाट चुकल्यात, अडिक्शन आसात, वाईट संगतपणांत आसात, घर सोडून गेल्यात, आवो पळयतान पयस आसात, आवो पण संगल ऐकनात, परगावांत आसात, सारखे घाम ना रडून आसात. आज अन्य जातीच्या दादल्याच्या पटल्यान ह्या स्त्रिया पटल्यान आसात जावंक पुरो ते तरणाटे काजर जाल्ल्यांच्या फाटल्यान आसात जावंक पुरो समर्पण देऊया. माग्या विशेष तरान कितले युवा जण शिकोण जाल्यांक काम ना, मुखला शिकपाक परगांवाक वचूंक ट्राय करता आसात, एडमिशनाक ट्राय करता आसात. समर्पण दिवन मागया. समर्पण दिवन मागया. कितले युवा जण सैरीक सुद्धा आसात, सैरीक मेळटा. कितल्या जणांची सैरीक फिक्स जाल्या, मुखल्या दिसांनी काजर आसा. काजरान कितें अडचण येवन आसात. सोम्याच्या हातान समर्पण दिवया. आमच्या युवा जणांक सारखे बेस विंचून काडूंक, तांचे मिसांव कितें, देवान तांकां खंयच्या मिसावा खातीर आपयला ते सारखे समजून घेवंक पवित्र आत्म्याचे प्रेरण तांकां मेळों दी. तो पवित्र आत्मा तांकां चलोवन बरो दी. आमच्या युवा जनांमध्ये जावं दित फुडारी राष्ट्र चलोवचे, राज्य चलोवचे, कंपनी चलोवचे, पवित्र सभा चलोवचे फुडारी उदयन येवन दित, उदयन येवन दित. मागया
सांगा त्यामुळं न्यू उत्तर 3 फुटे रिपीट करूया. जखारिया Zechariah 9:16 9:16. त्या त्या दिसात दिसा सर्वेस सर्वेस पोर पोरतांचो तांसो देव तांचे धारण करतलो. गवळी Only आपलो upload तशें तो आपले to पोरचेक आपले राखतलो. पचेक राखतलो. मुकुटा वयल्या मणका वयल्या भाशेन मनका ताच्या भाशेन देशांत ती परजळतली. परचळतली. जखारिया Zechariah 9:16 9:16. त्या त्या दिसात दिसा सर्वेस सर्वेस पोतांचो देव तांचे पोरतांचो धारण तांचे करतलो. धारण करतलो. गवळी गवळी आपलो आपलो हिंद्राक्षाक तशें तो आपले आपले पचेक पोरचेक राखतलो. राखतलो. मुकुटा मुकुटा वयल्या वयल्या मणका मनका भाशेन ताच्या भाशेन देशांत ती ताच्या देशांत परजळतली. ती परचळतली. जखारिया Zechariah 9:16 9:16. त्या त्या दिसात दिसा सर्वेस सर्वेस देव पोरतांचो तांचे देव धारण तांचे करतलो. धारण करतलो. गवळी गवळी आपलो आपलो हिंड्राता तशें तो हिंद्राक्षाक आपल्या पोरचेक आपले राखतलो. पचेक राखतलो. मुकुटा वयल्या मणका मनका भाशेन ताच्या भाशेन देशांत ती ताच्या देशांत ती परजळतली. परचळतली. Dagle सांगा त्यामुळं Jesusच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या कठीण जीच्या कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. Jesusच्या जीच्या कठीण कठीण कष्टाच्या कष्टांच्या पश्चातापात पश्चामरीपात आमची आणि सगळ्या संसाराची कबूल कर बाबा. ससनाच्या असनाच्या बाप्पा हांव तुका भेटयता भेटयता तुझ्या दी मोगाच्या भक्ताची आमच्या समय आणि सर्वंत राजे सुंदराचे पुढे निरगत मोहने देव आमच्या भक्तांच्या आणि सगळ्या संसाराच्या भक्तांच्या परिपूर्ण बसत या क्रेच्या कणांत परत एक फुटी जखारिया 9:16 परत एक फुटी क्लेम करून मागया आम्ही सतत सगळे आम्ही तिंबेर पडया दोन्ही हात आमचे वयर बारया आमची अख्खी पवित्र सभा समयाच्या हातान समर्पण देऊया. आमच्या बोबगेम पाप से बाग सकला बिस्पांग काडिनला या जागी भावांग धर्मणी सगळ्या मिशनरी सगळ्या लायिका समयाच्या हातान भेटून देऊया. मागे विषयी सरान का देवाच्या मड्याऱ्या पवित्रपणाचे देणे हाव जाऊ दे माग्या जे कितें मिसांव करूंक देवान तांकां विसरून काडला ते मिसांव करूंक जाय असले कृपा सकत बोड फावो जाऊ दे आमचे भोव बगे पाप सेबाक बरी भलायकी देव फावो करून दे समर्पण दिव्या आज मुशेर आमच्या जिवितांत हरिल्या हर एका याजकांक समर्पण दिव्या आमकां बाप्तिस्म दिल्ले क्रिस्म आमकां दोतोर शिकयल्ले आमकां काजाराचो सक्रामेंट दिल्ले आमचे खुमसार आयकल्ले याजक आमकां देवाचे उतर रेतेरे मरिफात देवाचे उतर दिल्ले याजक त्या हर एका याजकांक आमी उडास करया तांकां देव आशिर्वादाने भरून दी जांक पुरो आसते ह्या संवसारांत देव तांच्या आत्म्याक सासणीक सुख फावो करून दी तशेंच मागया आज आमचे आत्मीक डिरेक्टर बाप फादर अँटनी लोपेस तांकां सुम्याच्या समर्पण दिव्या मस्त बिझी आसात ते मस्त व्हडली रेस्पॉन्सिबिलिटी तांच्या हातांत आसा जाल्यारय तांणी ही जमत तांच्या हातान घेतल्या आनी आमकां तांचो पाठिंबो दितेय आसात तांचे मार्गदर्शन दितेय आसात देव तांकां आनी चड कृपेन भरून दी बरी भलायकी तांकां फावो करून दी चलन भरून दी तशेंच आमचे कॅरेजाचे आत्मीक डिरेक्टर फादर मॅथ्यू फादर जॉय मॅथ्यू तांकां सुम्याच्या समर्पण दिवया तशेंच आमचे सगळे फिरगज याजकां सुम्याच्या समर्पण दिवया
कुवेटांत असले सगळे आमचे आसात फादर गॅस्पर, फादर अँटन लोपेस, फादर नोएल आणि फ्रियके सका तुम्हाला समर्पण देऊया. फादर सॅव्हियो, फादर जो, अब्बास याची यासक फ्रियकल्यांक तुम्हाला समर्पण देऊया. आमदेची यासका समर्पण देऊया. देव तांकां जळवायन भरून दी, देव तांकां सलन भरून दी मागया. तशेंच फादर डॉमिनिकाक समर्पण दिवया. तांची कंप्लीट रिकव्हरी जावचे पासून. तशेंच हर एक पिडेस्तांक समर्पण दिवया. कितले जणांनी आमच्या लागी मागोंक सांगला विंगड गरजां पासून हर एकल्या सुम्याच्या समर्पण दिवया. सिल्विया म्हणल्या भयणीक विशेष रान देव ताका आपटोवन दी, देव ताका गुण करून दी, समर्पण दिवन मागया. तशेंच नेविल म्हणल्या भुरग्याक मायग्रेन जावन सुटका मेळच्या पासून आणि तशेंच दोळ्याच्या समस्येंतल्यान सुटका मेळच्या पासून मागया. आनी तशेंच ताचें नवें काम, त्या नव्या कामाचेर देव ताका आशिर्वादाने भरून दी. मेलरॉय म्हणलो भाव युकेन ताका बरें काम मेळच्या पासून लविटा म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवया. विल्सनाक विशेष रान देव ताका आपटोवन दी, कंप्लीटली ताका गुण करून दी. आणि कितले जण आमच्या मागो सांगला रॉकीक समर्पण दिवया. एका बहिणीचे सुमार 6-7 जणांचे डॉक्युमेंट्स मिनिस्ट्रीन मिसिंग आसा, सोम्याच्या समर्पण दिवन मागया. एक बहीण BP कंट्रोल येत ना आणि विंगड समस्या आसा, सोम्याच्या समर्पण दिवन मागया. सगळ्या गरजो समर्पण दिवन मागया. एका बहिणीचे गोवाक कॅनडाक विजा मारता, विजा मारूंक आसा प्रोसेस तयारी करता विशेष समर्पण दिवया. तशेंच एक कितले जण आमचे मागोंक सांगला तांकां सोम्याच्या भेटून दिवया. ती आमची जमत, क्रिस्तांवाची जमत, सगळे या जमतीचे कोर ग्रुप मेंबर, लीडर आणि कोर ग्रुप मेंबर सोम्याच्या समर्पण दिवया. आणि कुवेटा सगळे मागण्याचं मध्ये समर्पण दिवया. ब्रदर प्रकाशाक समर्पण दिवया. आणि आमचे सगळे ब्रदर प्रकाशाचे टीम, डिवाइन मर्सी सगळे टीम सोम्याच्या हातान भेटून दिवन सांगाताय म्हणून येऊन तर 3 फाटी रिपीट करूया. जकारिया 9:16 त्या दिसा सर्वे युतांचे तारण तोडी आपलो हिंग करतशे प्रपंचक मुकुटा वयल्या मनकवशे जकारिया 9:16 त्या दिसा सर्वे युतांचे तारण तोडी आपलो हिंग मुकुटा वयल्या मनकवशे तुझे देशांची परजळतले. जकारिया 9:16 त्या दिसा सर्वे गवळी आपल्या सगळे सांगत म्हणून जेजूच्या कॅलेंडर कितले जणांक सोमियाकडे आपण असा लेफ्ट साइडीन पाटीक थंयसर मध्यसर थंयसर एक थंड जाल्ले कालिंगे आपडल्या
जाल्यार स्टील या कथे आपटल्यार तशें थंड जाता, तशें थंयसर एक पडटा आनी थंयसर थंड जाल्ल्या परी जाता, जसो त्या व्यक्तीक आपटते आसा. सेम राईट हाताच्या गांठे लागीं सकयल दूख आसा, जेजो आपटते आसा. तशेंच पोटान दूख सोमी आपटते आसा. हार्टाचे समस्ये जेजो आपटते आसा. विशेश कितले जाण आमच्या लागीं मागोंक सांगला विंगड गरजा पासून. तशेंच समर्पण दितना मागीर आमचो भाव अरुण वाज ताका सोम्याच्या समर्पण दिवया. आज ताचो कामाचो पयलो दीस विशेश दे ताका पवित्रत्वान भरून दी, सोलन व्हरून दी. तशेंच ताजे 9th वेडिंग एनिवर्सरी आज कितले जाणां बर्थडे सेलिब्रेट करतात, एनिवर्सरी सेलिब्रेट करतात, तांकां समर्पण दिवया. आज हे मागणे हे युट्यूबर कोण आयकता, हे लिंक कोणा हेरांक धाडटा आसा, तांकां हर एकल्या सोम्याच्या समर्पण दिवन सांगाता म्हणून स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. सोम्या जेजो अर्गा महिमा स्तुती याल कितले जाणां भावना आसा, हर एकल्या तुझ्या आशीर्वादाने भर, कृपेन भर, वेसावाने भर. हर एक तांचे उणेपण पयस इवेत रायना जियाना जानिक विजय हेरन कास्टलिनो हेंटी मार्गरेट क्रिस्टन मिल्कर लविता मेलविन शरल सोना टेरेसा अनीता टेसा दा आश्ले लांस्की लानित डेरेला दिव्या हिल्डा आयरिन ट्रावेसो सिंता जेसेंता हेंटे जिशल रॉड्रिगस जिशल सिंड्रेला जेम्स जॉयस माइकल जूलियट स्टेफानी जेसन कैटलिन कैल्विन शोर वीडा लीना वाज लेनोन माइसी डिसूजा नैन्सी शरोन सिरिल कैसी स्टीफन अंतरी कुटुंब सिल्विया संसे आरन ऑस्टिन विक्टर विटा वृंदा रॉकी रणविक रीना अरुण टेरेसा काश्मीर ट्रावेल देवा हर एक तुझ्या भुरग्यांक समर्पिता. आशीर्वादाने भर हर एक तांच्या आत्मिकाय बेकाय तुझ्या कृपेन सलून मागता आमेन. नमान हर एक कृपेन भरले सोमे तुझे सवय आसा. श्री आमच्या तू सदैव आणि सदैव फॉलचे क्वेश्चन जेजू महिमा बाप्पा आणि पुता आणि पवित्र आत्म्या आमेन.